श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ प्रेम स्वामी भक्तांनो आजचा मंत्र अशा प्रत्येक व्यक्तींसाठी आहे ज्याने आयुष्यात कधी ना कधी मनाने हार मानली आहे स्वामी समर्थ म्हणतात जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच ध्येय मी पूर्ण करतो म्हणून हा मंत्र सुरू करण्यापूर्वी एक क्षण डोळे मिटा स्वामींचं रूप मनात धरा आणि मनातल्या त्या एका इच्छेला स्वामींच्या चरणी अर्पण करा हा मंत्र शेवटपर्यंत शांतपणे ऐका आणि दररोज ऐकायचं राहू नये म्हणून नक्की करा स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक शक्ती देतील जग कितीही वाटलं तरी स्वामी समर्थांच्या कृपेच्या पुढे कोणताही पराभव टिकत नाही ज्याचं मन तुटलं आहे ज्याचे प्रयत्न विफळ झाले आहेत ज्याला मार्ग दिसत नाही अशा प्रत्येक भक्त स्वामींच्या छायेखाली सुरक्षित आहे म्हणून हार मानू नका स्वामींवर विश्वास ठेवा आणि पाय उतार होऊन पुढचं पाऊल टाका स्वामी आपोआप हा मंत्र त्या भक्तांसाठी आहे जे सध्या खचलेले आहेत स्वामींच्या कृपेने तुमचं ध्येय नक्की पूर्ण होईल मंत्र सुरू करण्याआधी सबस्क्राईब करा जेणेकरून हा दिव्य जप दररोज तुमच्या पर्यंत पोहचेल चला तर मग आपण या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका ओम श्री स्वामी समर्थाय देह सिद्धी प्रदाय मन शक्तिवर्धनाय नम ओम श्री स्वामी समारथाय देह सिद्धी प्रदाय मन नम ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय श्रीस्वामीयसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय

श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः

देहसिद्धिप्रदाय मनशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः श्रीस्वामि <Sus> समर्थाय नमः ॐ श्रीस्वामि समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मनशक्तिवर्धनाय नमः

देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः

ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ी स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः

देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मनशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ी स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामि समर्थाय देहसिद्धिप्रदायक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः

ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देसिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः

ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः

ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामि समर्थायसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः

देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मनशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय समर्थायसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मनशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदायशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मणशक्तिवर्धनाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय देहसिद्धिप्रदाय मनशक्तिवर्धनाय नमः